हैं? सुन इसकी बात। तो मेरी कोई गलती कोन्या। तो? वो बोले इतनी फालतू थी, मैं क्या करती, नू बताओ। छोटी है तेरे तै वा। बोली थी के? माँ भी बोली थी के? माँ तो बोली के? माँ का क्या बोली है? मेरे स्यामी बोली है सारी बात ये। क्यों? तो माँ भी उसे का पक्ष ले दी ना, माँ ने नू कहनी चाहिए, बेबे बराबर काम करवाया कर। फिर काम वाली बात तो अलग होगी, ये बात कड़े तै आगी? अक तम भीख मांगोगे अर मेरा खसम की कमाई खाओ, क्यों? मेरा फोन ठीक करवा लियो आज, कदे नुए उल्टा लिया हो। कह दी, करवा देंगे, लिख के दे दूँ। 3 दिन हो गए तो थमने लेके जांदे, बिना फोन किस तरह दिन लिकड़ रहा है। रसोई में वो माचून बैठ दिया, लगा के फिल्म देख के रोटी पोहोगी। ठीक। तोतले तेरे खत्म कोनी हो। उन चीजों की वजह से भी फोन खराब होता होगा। तो मैं लगूं पानी में पड़ गया था यो। पानी में क्यों पड़्या? लत्ते धोगी, वॉशिंग मशीन पर धर देगी। फिर क्यों हो गया? गलती तो पड़ गया। क्या हो गया? गलती तो किमे भी हो जा। रुपये तो मेरे लागने हैं, फिर क्या होता? 1000-1500 रुपये लागेंगे, थम क्यों इतनी बात बढ़ान लाग रहे हो? मैं दे दूंगी। दे दे तो, मेरे लिए 200-200 काट के ना, थोड़ा भर रखा अपना बटुआ, दे दे तू। फिर कितनी हक होगा थारे पे, जदे काटती होंगी ना, और किसे के ना काटूं। मैं किमे लेना लत्ता कपड़ा। ना, किमे कोनी लेना, लत्ता कपड़ा की दुकान पर के करण जाओगे? मैं लेऊंगा तीन चार जोड़ी अक्षय खातर, फिर एक दो जोड़ी मेरे खातर। तीन चार जोड़ी क्यों? अरे वो पहर ले एक दो जोड़ी, एक दो जोड़ी मैं पहर लूंगा। क्यों इतना खर्चा करण लाग रहे हो? 1 रुपया भी वो कमांदा कोनी। पढ़ाई लिखाई कराण लाग रहे हो, बहुत बड़ी बात है। तेरे तो कई बार समझा रखी है बात मैंने, ठीक सै ना? समझण की जरूरत थमने है, मन्ने कोन्या। हाँ, हाँ, मन्ने बेरा है, मेरे भाई के बारे में किम्मे भी कहण की जरूरत कोन्या, मैं अपने भाई के बारे में किम्मे नहीं सुनूंगा। हाँ। यही बात थारी। बस तो फिर इसमें समझ गई। तो मैं गलत के कहूँ हूँ? तू सही भी किम्मे ना कहती, बस जितना कहूँ उतना समझ ले। मेरी बात सुनो, कितने घंटे जा है वो कॉलेज में? यही 4-5 घंटे। उसके बाद सारा दिन ठाली पड़ा रहे। किसे भी कंपनी में काम देख ले, कोई नाइट ड्यूटी देख ले, कि मैं तो बताना ना रहा ना, उसके बारे में ना बोल रहा। मैं बात भला की करूँ हूँ, बुरा की ना करती। कोई जरूरत कोनी, अपना भला अपना धोरै रख, ठीक है? भला मेरा कोनी इसमें, थारा ही है। मैं उसने कदे कोनी कहूँ। आगे जाके समझ में आओगी, ये कोनी समझ में आओगी। और कोनी जरूरत मेरा फोन ठीक करवाने के लिए, दे दो। मेरा भाई आओगा ना, अपना गाम जाऊंगी, जब करवा लेऊंगी। करवा ली, शाम करा। भगवान, बरसात ने भी गर्मी है बीबी, बता। और के माँ, और गंदगी कर दे वो दुनिया भर की। देखियो, क्यूकर हो रहा पूरा चौक, सवेरे साफ करया था। कितनी सफाई कर ली, रहने भी तो ना देवे ना। माँ, मेरे तो एक चीज़ की बहुत चिंता रह जा। देखियो, कितनी महंगाई बढ़ गई और कमाई अपना सह कोन्या। इब एकले वे कमावे, किस तरह काम चलेगा? 2 रुपये भी अपने जुड़ते कोन्या। इब मैं तने के बताऊं, अक्षय का इब काम लाग गया ही कोनी बेटी। माँ, अक्षय किस तरह कर लेगा इब्बे काम? इब्बे तो उसकी पढ़ाई ही बाकी है, ढंग तै पढ़ लिख लेगा तो नू है किते बढ़िया काम मिल जाएगा। मैं तो उसने नू कहूँ थी, मखा भाई तू पढ़ाई भी कर ले और गैल गैल कोई प्राइवेट काम भी देख ले, खर्चा चल जाएगा। माँ, नू पढ़ाई का नुकसान हो जाए, थमने ना बेरा, पर हाँ, जब हो करण की हिम्मत तो भी जा। ये म्हारे गाम में है नू ए, वो बड्डा भाई कमावे है, छोटना पढ़े है, पर वो नाइट ड्यूटी करे है एक कंपनी में, 20-25 हजार कमावे है, पर माँ वो मेहनती घणा है, वो तो पढ़ भी ले है बराबर। ए, बात तो तेरी मान ली, फिर सोना भी तो जरूरी होवे है। ये वो पढ़े भी और काम भी करे, सोवे किस टाइम? माँ, इब स्कूल में थोड़ी जा अक्षय, कॉलेज में जा है, और कॉलेज में कौन सा 8-10 घंटा जाना रहे है, यही 3-4 घंटे जाने पड़े हैं। उसमें भी जी करे तो जाओ, ना जी करे तो मत जाओ। और वो भी सांझ ने थाने बेरा है, 4-5 घंटे अपने दोस्तां गैल घूमण जा है, वो जोड़ी पे कदे किती ने, इतने काम करे, ऊंच के दो पीसे आवे। पर सोच की बात सै ना माँ, सोचे तो होवे काम, नहीं तो कित तै होवे। बेटी, सोचे तो अक्षय भी बतेरा ही है। फिर है ना, मैं भी नू सोचू हूँ कि चल छोड़ ने, क्यों जिम्मेदारी गेरी। इब्बे कुलदीप कमाण लाग रहा है। हाँ, इब्बे तो है ना अक्षय के खेलन खान के दिन है। या बात तो ठीक कहे माँ तू, पर बस मेरा तो एक मानना है, कच्ची उम्र में कमाण लाग जा तो आदत पड़ जाए कमाण की, ना फिर घर ने बैठण का स्वाद पड़ जा ना जिस माणस ने, उस पर कित बाहर लिकड़्या जा माँ। जिसने घर ने रोटी मिले बढ़िया, बढ़िया सारी सेवा पाणी हो, उस तै बाहर क्यूकर रहा जागा? आदत भी तो गेरनी पड़े शरीर ने। वो तो ठीक है, तू खुद सोच ना, अक्षय इतना मन लगा के पढ़न लाग रहा है, आगे की सोचे जब्बे तो। बस मैं नू ए सोचूं, शहर के सबसे बड़े कॉलेज में पढ़ाण लाग रहे हैं और यो कामयाब हो जा पढ़ लिख के। बस यही बात सै, यो ना नू सोचे है कि भी है ना सरकारी नौकरी लाग जाऊं। हाँ माँ, पर बस या बात है, जो साथ साथ काम कर ले उनका दुख कोनी होता, धोखा कोनी लगता, क्योंकि सरकारी नौकरी तो किस्मत की है, थमने बेरा है। और जो साथ साथ काम कर ले, वो उतने रुपये बराबर कमा जा है, फिर वो चाहे सरकारी लागो और चाहे ना लागो, वो प्राइवेट में भी पक्का जिसा हो जा है। हाँ, फिर के आग पढ़े बता, फिर तो नू तो काम में ही लागे रहोगे। माँ, वो भी 24 घंटे भी कौन पढ़े है? ना, ए कुलदीप कोनी करण देगा इसने। मन्ने एक बार कही थी ना। मैं तो कहती भी कोन्या अक अक्षय काम करे, पर मैं तो बस बताऊँ हूँ अक सही रास्ता कौन सा है, सही चीज कौन सी है। वो तो मन्ने भी बेरा है, थारा बेटा कोनी करण देगा। मन्ने तो इन दोनों बालकां पे ही छोड़ दी भाई, जो थारा जी करे ना वो करो, मन्ने दो टूक चाहिए है। ठीक सै बस, और थामने मतलब भी के, अपने राम का नाम ल्यो बस। और ए माँ, मैं घेर में जा आऊँ एक बार। जा आ, चाय बनानी थी थोड़ी सी। मैं सोची दूध काढ़ के ले आऊंगी, उस्से की बना दूंगी। सवेरे आला की बना दूं? ना, ठीक सै, तू जा, दूध काढ़ ले। मन्ने बेरा थारे सिर में दर्द हो रहा है, ताजा दूध की फिर पी लियो। ए, कसूता है भाई, ना तो घाम पड़ रहा, ना किमे और। टोपी ला के तू मेष रश्मिया बनन की टाल कर दिया। अरे एक बस यो फोन का करिए भाई रिचार्ज, और फिर इसमें लग जाएगा। एक बात कहूँ? क्यों बिरान हो रहा है? ये टोपी तो मैं लगा लूँ, ये घाम तो बचावेगी? जाली सै सारी, देख। तो फिर क्या जरूरत पड़ गई भाई यार, क्यों इतनी एक्टिंग कर रहा है मेरे भाई? अरे मेरे भाई ने, मैं लगा लूँ, सारे लगाए हांडैं, मैं भी लगा लूँ हूँ। अरे तो गोबर भी खाओ, देश की रीस ना करे, अपना काम देख, पढ़ाई पे ध्यान दे ले, काम आओगे आगे। ये कंडक्टर सीटी मारेगा बाहर। कंडक्टर तो मार दे सीटी, तन्ने अपने फार्म भर राखे हैं, लागना तन्ने। तो एक काम कर दे ना भाई। यो 15 आ रहा, वो दुआ दे। 16 भी आवा थोड़ी दिन में, फिर वो दुआ दिए। तो आओगा जब वो दुआ दिए। भाई साहब, बाजार वाला का काम ही होए, नई नई चीज दिखाना, लोगों ने आकर्षित करना। बता, कै साल हो गए इसने? इन्हें 1.5 साल होया है। 1.5 साल, मैं 1 साल समझूं था। हाँ, 1.5 साल हो गया। फिर 1.5 साल कितना लिया था मैंने बताइए? तो तू रख ली इसने। श्याणा ना बना, कितना दुआ था, बताए बार। उस टाइम तो तने 1.19 का दुआ था। 1.19, 1.45 का था, 1.19 का। तो तने तो मेरे तो इतने ही बताए थे। 128 जीबी था, 256 जीबी, श्याणा बनता हो देखना। अच्छा, मन्ने के करना रेट आट ते? मन्ने के करना? तो लेनी है रे। हाँ, ये 15 ले दे। तो ले दी भाई, मजाक नहीं कर रहा मैं। नंबर तेरा 15 आवा, 14 आवा, वही तेरा 15 चाहिए, उतने नंबर का। पढ़ाई कर ले, वो नंबर फालतू आ जाता है। अच्छा, यो रहेगा तो नंबर सही आ जाएंगे। फिर भी रोज रोज करता हूँ फोन। यो कोई बात कोनी मेरे भाई, तो दुआ दे, मन्ने मान्या कर। भाई कोनी तू मेरा? भाई तेरा पक्का। बस दुआ दिए। लेकिन बिगड़ा ना। बिगड़ता कोनी भाई। तेरी कसम। थोड़ा वो फोन में सेफ्टी ज़्यादा है। अच्छा। हाँ। गोली मारेंगे? गोली वाली बात कोनी होंदी। के सेफ्टी उसमें? अरे, इस तो थोड़ा अपडेट है। सोच ले हैं भाई साहब, इस तरह तो घणा है, जो बढ़िया आदमी हो ना, घणी सिक्योरिटी रखनी उस खातर है। तेरे खातर सिर्फ तो एंड्रॉइड फोन 10,000 रुपया, तेरी कसम, उस तो ऊपर फोन देने का आदमी कोनी तू। वो दुआ पोको पाको के हैं। हाँ, पोको वाले का लायक से। उन मेरे पड़ोसी भी ना चलावे, तमन्ना का है। चलो कोई ना। शुरू वाले दिन तने आईफोन लेके दिया था, उसके बाद मैं अपन फोन नहीं चेंज करया है। तुम खड़े हो ले, यूं रोटी पानी घलवा ले। ठीक। मैं घलवा के ले आऊँ। क्यों? कह दे भाभी ने। के फोन मार भी, अड़े ते भी। फोन की रुक्का मार, फोन कोई। रसोई में बैठी हुई सुन जा रुक्का। भाभी ए। बस। भाभी। वहाँ तो नीचे टेकना नहीं, लखवा लग जाएगा। तो आ जाएगी, दिक्कत क्या है, आ ही गई भाभी। तन्ने फोन मारना पड़ेगा। तेरी कत भाभी हो, मेरा फोन मार के। रोटी है कौन सा, रोटी बन गई हो, ज्यादा भूख लग रही। हाँ, रोटी तो बन गई, आ जाओ भीतर। अक्षय, तेरी भी घाल ल्या दूँ? भाई की भी ला दे अड़े। अरे खा लूंगा भीतर के। मन्ने भी ना खाई रोटी, आप तो भीतर खा। तन्ने ना खाई, मैं तेरा कोलगेट करूंगा जब खाओगे। खा लिए। सही कहे भाभी। मैं तो बाट देखूं थी आपकी। के बात भाई? ले दे। भाभी के लिखाया करिए रोटी। अरे कदे कोई ना, ले आओ। ले दे। जोर पड़ गया तने मेरा, ये मुंह बनाए पाओगे, तेरी कसम, भयंकर जाऊंगा तो। तो भाभी ने सोचनी चाहिए, अपने तो शुरू किया तो है कि लिखावा, हाँ। तो उसका बर्दाश्त कोनी, वो तो डेली उसका गैल बैठ के खाओ, दो टूक से मुंह में दे, और जो मानो मानना, हाँ। तो शाम ने तो खाओ इकट्ठे, दिन वाली तो मेरे बाट आने दो। हाँ, ये बात है। दिन वाली भी उसके साथ ही है। रहने दे, मैं तो सांझ वाली कोना तो तेरे खाना ना कमी ना। किसकी फोन आवे? कित चल पड़या भाई? कित जाऊँ ना, मैं रोटी खाई है। अच्छा रे। के बात होगी? किमे ना, मैं नू कहूँ थी, वो प्रिया कह रही थी, जै अक्षय काम देख ले, तो घर का खर्चा दाऊ चाल जा रे। कड़े दिक्कत आ रही है माँ, उसकी आदत खराब हो रही, तने बेरा है। बालक से, पढ़ लेने दे, उसने कौन चिंता, लाग जाए नौकरी, बता क्यों गैल पड़ रहे हो? मैं भी यही कहूँ थी, और? अक्षय ने चिंता है, फिर नू कहे, माँ, जै इब तो लागेगा ना काम में, तो इसने आदत पड़ जाएगी। टेंशन ना ले, मैं उसका तो तने बेरा है, फिर क्यों मेरा मुंह खुलवाओ? सुन लेगी तड़े फिर खामखा, और कित ओड़ बेरा कोनी। कोई बात कोनी, ठीक सै, बस मैं पूछूं थी, जै तू चाहता हो तो उसने काम की कह दूं भाई। किमे कहने जरूरत कोनी माँ, खेलण खाण दे, आप लाग जा, सारे काम कर ले, ब्याह भी होगा ना, बेरा पाट जाएगा। दुखी ना होइए तू, देख। के दुखी होता माँ, कमाल कर रहा है, बता। नो बेटा, साल दो साल की बात है, बस कड़े जागा। तेरे ऊपर सारा बोझ पड़ रहा है ना, ज्यां तै कहूँ थी। कोई बात कोनी माँ, टेंशन ना ले, जब मेरे दिक्कत कोनी बता ना, मैं नहीं कह दूंगा। हाँ, या बस तो फिर। या बात तो ठीक सै बेटा, फिर तू इसने सिर पर ना चढ़ावे, इसने बेरा है, तेरा आगे कोई बोले तो है कोनी, और यो पीछे तै है ना, लड़ाई में घुस जा है। बता, खामखा काल ने उलाहना आ गया तो और। किसी बात करे माँ, क्या ये लड़ाई में जागा यो? भाई तने ना बेरा, जै गली में किसी का झगड़ा होता ना, बीच में घुस जा जाके ना, बता, के करूँ इसका? समझा दूंगा मैं, बालक सै। समझा दिए, हाँ। ये बात अच्छी ना है, खामखा ना तो यो माँ, तू मेरे तै नहीं, ये बात है, इसका रैपटा मार दिया कर तू भी, नाटे को यो। हाँ, मैं मार दूँ। क्यों? बराबर का हो रहा, अच्छा ना लागे। अच्छा, मेरे बराबर का कोनी हो रहा, तो माँ सै। तू तो समझा सके उसने। मैं तो फिर धरूंगा, तने बेरा मेरे समझाने का तो। तू टेक दिए ना, माने तो मेरे से तो मुंह फुला लेगा। हाँ, खुद ने भुंडा नहीं होना, मन्ने भुंडा कर दे, ठीक सै। अरे, अच्छी बात कोनी, मार भी देऊंगी तो जी तो मेरा ही दुखी पाओगा। अरे, के बात होगी? क्यां तै रुक्के मार रहा था? क्यां तै रुक्के मार रहा था? मामा का फोन आया था। के कहो था फिर? मैं गई होगी अक्षय के रिश्ते की। कही तो थी। फिर फोन तो उठा लिया कर। बाजे जब पड़े पड़े की थोड़ी। ना सुनी मन्ने। छोरी देख रखी है, आके देख लो भाई। अच्छा। देण लेण की सै कोनी, नॉर्मल से आदमी है। छोरी बढ़िया सुथरी है। मामा को चाहिए कोनी मामा। ना ठीक सै फिर, जब तेरे मामा ने पसंद है, तो अपन छोरी चाहिए, अगर छोरी चाहिए तो कोई दिक्कत ना हो। तो ये मेरे तै के पूछनी होती, तन्ने हाँ कर दी ना। एक बार बतला लिए मामा तै, मन्ने तो कह दिया, मामा तै बता दूँ, बात कर लिया मामा। कर लूंगी। बतला लिया मामा। तो बस तो बतला लियो, कर करके नक्की हो, करना करना ब्याह। करना तो सही, एक बार अक्षय ने और पूछ लेते। अक्षय के पूछना था माँ, इतना बड़ा हो गया वो, पूछनी पड़ेगी उससे ब्याह खातर भी। किमे पूछने की जरूरत कोनी उसका, मामा तै बात करके और मुहूर्त कढाओ अपना ब्याह का। ठीक सै, मैं बात कर लूंगी। बाकी अक्षय इसा ही है, के बेरा के बोल दे। मेरा काम है माँ, के बोल देगे, नहीं बोल दे आगे, इतनी हिम्मत ना इसकी, क्यों बोल दे। चल भाई, ले, करूँ बात मैं भी। हाँ, कर ले मामा तै बात, मैं के कर। हाँ, और तू कित जा ही? मैं काम में जाऊँ। आप मन्ने एक बात बताओ, आपने डाढी ज्यादा पसंद है के? हाँ है, क्यों गया? बेरा ही कोनी, मैं तो जब तै आई हूँ आप कटवांदे ही कोनी। अच्छा, तू आगे तो डाढी कटवा लूँ। जब भी तो पूछ रही हूँ आपने पसंद है के, और मैंने आपकी आईडी में भी चेक करा था, बहुत बड़ी बड़ी डाढी रखा करते आप तो। तो फिर तू आई जब छोटी रखण लग गया, पहले तो पूरा बाबा था मैं। मन्ने भी देखे थे, बाबा ही लागो थे। किमे दिक्कत है तुम्हें? ना, मन्ने के दिक्कत हो थी। बिना डाढी भुंडा लागूं मैं। मन्ने देखे थे फोटो आपके, सुंदर लागो। अच्छा। अरे न्यू है, इब आदत पड़ रही है यार। तन्ने बेरा मैं डाढी क्यों रख्या करूँ? मेरा एक फेवरेट हीरो है पंजाबी, परमीश वर्मा, उसने देख के रखण लग गया हूँ मैं। समझ तो मैं जब भी गई थी, जब आपने अपने फेसबुक पर अटैच कर रखी थी उनके साथ फोटो। अरे बेरा है, बस ये रखण लग गया, आदत सी पड़ रही है। और कटवा लूँ ना तो सारे न्यू कहे अजीब सा लग गया है, जितना कटवाता है। ठीक है, तो मत कटवाओ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मन्ने मिलवा ल्याओ ना एक बार मम्मी पापा से, करने चालो। मन ना लग रहा है। ना, मन तो लाग रहा है, फिर एक बार मिलवा लो मम्मी पापा ते भी। हाँ, चल कोई बात कोनी, बता कद चालेगी? आज ही चल। आज ही? और क्या? कम से कम थोड़ा बहुत तो सबर कर, कल चाल पड़ेंगे। तो शाम तक आ जाते हैं। अरे तो पागल, मैं भी थोड़े कपड़े ले आऊंगा जाके, और तेरे खातिर भी ले आऊंगा। क्यों? चलो ठीक है तो फिर। साड़ी पहरेगी, सूट पहरेगी? साड़ी पहन लूँगी, मेरी मम्मी ने साड़ी में बहुत अच्छी लगा करूँ मैं। कोई नहीं, आज तेरी पसंद की साड़ी मैं ले आऊँगा। ठीक है तो। ठीक है ना? चल, इब किमे बात बात मारी जाएगी। कुछ बना के लाऊं खाण ने? हाँ, तो शाम हो रही है, भूख लग रही है। के बना के लाऊं? के आवे तने? मन्ने बहुत चीज़ आवे हैं, मटर पनीर, राजमा, छोले। होटल पर लाग रही थी पहले? ना, मम्मी ने ना शुरू ते ही सिखा रखी है मेरे तो सारी चीज़। चलो, अच्छी बात है यार। फिर तो आए बात है, नई नई डिश बना के खुआओगी। और के, आज मटर पनीर बना दूँ आप खातर? तेरा मन करे वो बना दे। ठीक है, तो आप आराम करो, हैं? ठीक सै, मन तो कोनी करता, बाकी जा। ठीक है। ये लाकड़ी भी सिल्ली होगी, यो भी सूख कोन्या। ले बारिश का मौसम, हम लाकड़ी तो तोड़ के धर आवां। बेरा ना के। आदत गंदी हो रही है भोंकण की, ज्यादा भोंके जाऊँ सारा दिन, मेरी और किसकी? इस बात का तन्ने बेरा, फिर और तू बताओ। औरां नै कोनी बताऊँ, मैं तो थारे तै ही बताऊँ। के काम हो गया? मैं ना आया था ऑफिस में तो बूझूं था कि मैं रोटी पाणी घाल दें यार। फिर रोटी पाणी उन पै घलवाओ जो ठाली बैठे हैं। मैं के ठाली बैठी हूँ? कौन बैठा ठाली? किस्से चीज का सुख कोनी मन्नै इस घर में, किस्से का भी। कोई किसे काम का हाथ कोनी लगाता, मैं एकली मरे जाऊँ के? कितना काम है इसमें टूटली के, कोई हाथ ना लगाता। पैसा होगा और काम करने खातर, वा कोनी करदी। जब वा काम कर ले तो कोई बात ए कोन्या। महारानी किस्से काम का हाथ कोनी लगावे। सबेरे उठे है, नहा धोवे है, 1 किलो चून मुंह के लीप ले है और उल्टी बेड पे जाके बैठ जा है। भाई तो थमने सिर पे चढ़ा राख्या है और वा म्हाने चढ़ा ली। उस तै बूझूंगा ना, वा तेरा नाम लेगी या क्या है, कोनी मानदी। के बात? पहले मैं दो घड़ी भी बैठ जाया करती तो उस बात का भी बेरा रहा करता था हमने, दोफारी में कितनी बार आराम करया है, कद कुण सा काम करया है, उसकी कोई कोनी बताता के, के काम करे अर के ना। के मतलब उससे? रहने दे, खामखा क्यों चक्कर में पड़े, तू अपना काम कर ले। उससे तो मतलब कोनी, पर माँ तै तो कह सको हो कि माँ भी बराबर की है तो बराबर का काम भी ले इस पे। रहने दे, बालक सै वो, ना खेलण खाण दे, ठीक सै, कर लेंगे काम। ना, हम तो कदे बालक थे ही कोन्या। यार, इतनी ओवर एक्टिंग क्यों करे है? मैंने रोटियां कही है, तैं और चलो, घाल दूंगी रोटी भी। बासण छेड़ दिया, लिए ले चाल लिकड़े, क्या पोएगी? सिल्ले हैं ये, गैस पर पोऊंगी। गैस पर, गैस के फोड़ टिकड़े तुम। तो थारी महतारी तै कहियो तोड़ के जावे। और के? मेरे तै काम की कहण की जरूरत ना है, अर मेरे पै ना होता काम कुम। क्यों? तू आड़ै पड़ोसण है अक म्हारे घर में म्हारी बुआ आ रही है? बरोबर नहीं है, काम बरोबर करना पड़ेगा, समझ गई? मेरे पै जितना बणै है उतना करूँ सूं, अर मेरे तै फालतू बोलण की जरूरत कोनी। करे के है तू? सबेरे उठे है, 1 किलो चून मुंह के लीप ले है, फिर उल्टी जाके बेड पे बैठ जा महारानी की ढाल, खा ले है, गिट ले, सो जा है, यो ही काम है तन्नै। इस चून के रुपये लागे हैं, फ्री फंड में कोनी आता। अर मेरे तै ना, तेरे तै कई बार समझा ली है, फालतू बात करने की जरूरत नहीं है। काम की तो कहनी ही पड़ेगी और करना भी पड़ेगा। और एक दो बात बांट दूं तेरे दिमाग में, हालांकि तन्नै बेरा तो है, पर शायद तू भूल जा है। जिन रुपयां की तू बात कर रही है ना, वे मेरे खसम की गोज तै जा हैं, समझ गई? बैठ के खाओ रह। हालांकि थमने तो नौकर की ढाल काम करना चाहिए, फिर भी कोनी कर रहे, शर्म आनी चाहिए। शर्म तन्नै आनी चाहिए। और सुणे, अपणे लोग नै समझा वे बात कि वो क्यां खातर रुपये देवे है, म्हारे तै ज्ञान बांटण की जरूरत कोनी। सुण, मैं तो समझा दूं, अर चल किसे तरियां काबू साचा कर भी लूंगी। दोनों लोग लुगाई उरे बैठे काग उड़ाओगे, दोनों लोग लुगाई कटोरा लेके रोड पे बैठ जाओगे ना, कोई भीख भी कोनी घालैगा। आई बड़ी बोलण आली। भीख की जरूरत हमने कोन्या, थमने दोनों लोग लुगाइयां नै है। अर मेरी बात सुण, अच्छा खानदान की हूँ, तेरी तरियां गया बीता खानदान की कोनी। वाह भाई वाह, तू कमाल की, जिसके टुकड़े पर पलण लाग रहे उससे ना बुरा बताओ हो। कमाल हो गए भाई। और रही बात खानदान की, वो तो तेरी जबान तै बेरा पाट रहा है, मैं किसे खानदान तै और तू किसे तै है। और दूसरी बात, कई बार घमंड। के बात है? दूर तै आवाज है दोनों की, इब के हो गया? माँ, मेरे तै एक राह सिर की बात बता दे सिर्फ तू। इस घर का सारा काम मैं एकली करूँ हूँ या किसे काम का हाथ कोनी लगाती? क्यों? दोनों जने मिलके कर ल्यो, तेरे के सिमटे सै सारा काम। या बात इस तै कह ना तो माँ तू। माँ, तन्नै बेरा तो या शुरू की झूठी है, जितना मेरे बट्टे काम आ उतना तो मैं करूँ हूँ। ए, यो घर है, सत्संग माहौल कोनी कोई कि इस घर में कोई रह है कि नहीं, सब देखे हैं तू के करे है के नहीं। एक बार चुप हो जा। इसकी जबान देख ले। मेरे सामने तू इतना क्यों बोलण लाग रही है? मैं आ गई ना, मन्ने बोलण दे। हाँ तो कह ले माँ। के बात? इसका किमे फर्क पड़ता हो छोटे बड़े का तो ना। इब चुप भी हो जा। के बात है? माँ, जितना काम मेरे तै बणै उतना तो करूँ ही हूँ, लेकिन इसकी आदत हो रही है पैच लगाण की। पैच भी किस गैल्या लगाऊंगी? किमे बराबरी हो तो इस गैल्या पैच भी लगाऊं। तो तेरी बराबरी देख राखी मन्नै, घणी मन्नै बोलै। तू चुपचाप घर का काम कर लिया कर, और मन्नै तेरे तै कोई मतलब कोनी। आई बात समझ में? माँ, देख ले, इतना आगे भी कितनी जबान चलावे है, तू इस तै कह नहीं सकती के? आए बहू, चुप हो जा ना, क्यां तै बोलण लाग रही है? मैं चुप रहूं माँ? अर मन्नै गलत क्या कह दिया इसा? मतलब या नई नई है तो ये भी इसकी मेर आण लाग गई तन्नै। ए बहू तो दोनों हो मेरी, किसे नै तो चुप करवाऊं? माँ, हाथां पर राखण की बहू दो चार दिन की होया करे, फिर झाड़ू हाथ में दे देनी चाहिए, पर तन्नै तो या सर पर बैठा राखी है। क्या मैं सिर पे बैठा ली? काम तो या भी करे है, तू कौन सा काम? एक भी बता दे कि यो काम करे है या? ले, इब मैं काम गिणवाऊंगी, काल नै तू ए बोलेगी। 6 महीने होण जा रहे इसके ब्याह ने, घेर के रास्ते का भी कोन बेरा इसने, घेर कित सै अर कित नी। तो के बात होगी? हैं? के बात होगी? मतलब या ही नई है के? हम तो कदे नए आए कोन थे। तो मन्ने भी करया है काम। कितने एक दिन करया माँ? एक महीने भी नी करया। रहण दे बस, पीछे की बातां तो झूठ ना बोल दिए। चुप हो जा तू। या किसे ना जितण दे। बेटी। क्यों जितण दूं? सै मेरी हुकूमत, आगे बता, लोग कमावे है मेरा, दिखाऊंगी डठोरा। हमने कमावे लोग तेरा। निठल्ला लागे इलसा ना, तो उससे की ढाल रहा कर, समझ गई? समझ गई। दादी बनने की जरूरत ना है। घणी ना बोले। बेटी। जिस दिन लूण मिर्च के भाव का बेरा पटेगा ना, उस दिन बोलिए। घणी देर होगी तने, इब चुप हो जा। के कमाऊं कमाऊं लगा राखी है? कुलदीप बड्डा है, जब उसका बाप मरया था ना, उसने जिम्मेदारी संभाली थी। बोलण लाग रही घणी, तेरा ही किमे लाग गया के? मेरा किमे कोन लागता वो, हैं? माँ, इसने जब तै याही रट लगा रखी है कि मेरा खसम कमावे, मेरा खसम कमावे, देखी ना इसी। क्यों, आग लाग गई तेरे? कमावे है तो कहूंगी। ए, जब कुलदीप और जब इतनी आग लाग गई तो काढ उसने भी, कमावे, हाथ पैर कोन दिए भगवान ने? कह दे तेरा लोग ने। के कह दूं? पर चौधर झाड़न की जरूरत कोनी। खाओगे ना तो झाड़ूंगी चौधर भी। अच्छा, जब वो छोरा किम्मे नहीं बोलता, तू क्यां तै बोले? वो तो थमने मुट्ठी में ले रख्या है, जद ना बोलता। और मैं सबर कर रही हूँ ना माँ, इतना ही सबर कर रही हूँ, लेके अपने भांडे न्यारी बैठ जाऊंगी, बता दिया, भूखे मरोगे। या आंगली ना दिखा, तोड़ दूंगी इसने, समझ गई? न्यारी हो जा, किस तै होगी? के बात है, मेरे पे ही बड़े हाथ चाले, मेरे पे हाथ ना चलाओ माँ, ना हाथ तेरे तोड़नी है, तेरा घर में पाल रखे हैं। पहले आसंग कोनी। माँ, इसने कोई परवाह कोनी, तेरी आसंग कोनी, इसकी जबान तो न्यू ही चाल्या करे। मेरी बात सुन, तू ये समझ जा, ठीक है? ठीक सै माँ। मैं तो कलेश कोन देख्या जा। पानी ले दे। अरे, इसी के इमरजेंसी आ गई रे? इतने फोन करया करे कोई? पागल पुगल होगी के? मैं तो पागल कोनी हो रही, पर तू शाणा हो जा। आज तेरी भाभी ने मेरी इतनी बेइज्जती करी है, मैं नहीं रहूंगी इस घर में एक तलाक। अरे, कह के दी भाभी ने? नू कह, तेरा खसम तो कमाता कोनी, अर सवेरे पहले मेकअप करके बैठ जाए, घर का कुछ काम ना करती। मैं अपने माँ बाप का बहुत ना ज्यादा पली थी, उरे सुनने कोनी आ रही मैं। अरे तो मैं भाई तै कह दूंगा, भाभी की क्या हिम्मत है, इतनी फालतू बोल जाएगी। अरे आज तो मेरे तै इतनी बड़ी बात बोली कि तमने कटोरा लेके भीख मांगवा दूंगी मैं। मैंने बता दी है, मैं इस घर में नहीं रहूंगी, या तो न्यारा हो जा, नहीं मैं अपने घर चली जाऊंगी। तू पागल है के? आड़े रवांगे, और मैं भाई तै बात करूंगा आज, ठीक है? फिर तो भाभी रहोगी आड़े, कटोरा लेके भीख मांगांगे। अर माँ ने थोड़ी मेरी मेर के ले दी, माँ तो भी उल्टा बोलण लाग रही थी। तू परेशान ना हो, मैं भाई तै बात करूंगा आज। कै बार कहूँ तेरे तै बात है, भाई अपना आप बता देगा उसने, ठीक है? मन्ने ना बेरा, चाहे तू अपने भाई तै बात कर, या तो आज न्यारा हो जाइए, नहीं तो मैं आज ही अपने घर चली जाऊंगी। तू किसी बात करे है, मैं अपने भाई तै न्यारा नहीं हो सकता, तने बेरा है, मेरा सब मेरा भाई है। तो मतलब मेरे तै न्यारा हो जाएगा? अरे तो तू पागल, तने तो कौन कह न्यारा हो जाऊंगा, पर तू भी तो समझने की कोशिश करे। ठीक सै, कर ले अपने भाई तै बात। कोई नहीं, चुप हो जा। ठीक है, मैं करूँ भाई तै बात। कित कित रोऊं इन बहुआं ने, कदे हिसाब नहीं होया। कुलदीप। हाँ माँ। अरे, घर ना आवे है, चला जा है, नू तो देख ले घर में के हो रहा है, के नहीं हो रहा। के बात होगी? के बात होगी? रोज का कलेश रखण लग गई अब। कौन है? प्रिया। के बात होगी? नू कह दे है, या पूनम किमे काम ना करे, काम करवाण की कहे इसने। डेली डेली वही बात माँ, मैं तो छक लिया, पक लिया मारो। नहीं, बात और आगी, सुन ले इब। नू कह, मेरा खसम कमावे है, बैठ के ना खावे। कौन कह है? प्रिया कह है। किस तै? पूनम तै कह, मेरे तै कह है। प्रिया, इतनी हिम्मत होगी उसकी। हिम्मत? हिम्मत तो इतनी बढ़ गई, नू कह न्यारी हो जाऊंगी मैं तो। डट जा, रहण दे। प्रिया। हाँ, आगी, के हो गया? के बात, सुना कोनी? सुन गया, जब भी आई हूँ, काम लाग रही थी। ठीक है माँ, तू कमाओगे? काम तो करूँ घर का। काम करे फिर वा कोन कर दी काम? या किसने की तेरे तै? कौन सा काम करा है वा? मेरी तो सुन लो पहला, माँ की सुन ली, हाथ ठा दिया। क्यों? बस के माँ। तो मैं झूठ बोलूंगी? ठीक है। तो मैं कौन सा झूठ बोलने लग रही हूँ, बता? माँ की सुन दी भाई, नो कटोरा लेके भीख मांगोगे दोनों लोग लुगाई। हैं? सुन इसकी बात। तो मेरी कोई गलती कोनी है। तो? वो बोले इतनी फालतू थी, मैं क्या करती, नू बताओ। छोटी है तेरे तै वा। बोल थी के? माँ भी बोल थी के? माँ तो बोली के? माँ का आगे बोली है। मेरे सामने बोली है सारी बात ये। क्यों? तो माँ भी उसे का पक्ष लेती ना, माँ ने नू कहनी चाहिए, बेबे बराबर काम करवाया कर। फिर काम वाली बात तो अलग होगी, ये बात कड़े तै आगी? अक तम भीख मांगोगे और मेरे खसम की कमाई खाओ, क्यों? तू कमाओगे? जान तै मार दूंगा। रहण दे मारण तो। पर भाभी ने शर्मानी चाहिए थी। अक्षय, यही तो चाहो थे तम सब। हाँ भाभी, तन्ने सोचनी चाहिए थी ये बात। पहले तो रूप ना दिखा तन्ने यो, ये उसका आंधी दिखाण लागी तू। के बात माँ, थमने ये तो घर में बैठती है, बहुत जल्दी सिखा दिए, उसते क्यों कोन समझाई? उसते तो भाभी तन्ने समझा दिया सब किमे, कि इस घर में के के चाल रहा है, के के नहीं। के बात अक्षय, बहुत जोर पड़ गया, इतना ही छोह है तो कमा ना फिर। फिर वही बात है, इसका मतलब पीछे तो फिर के करदी फिर तू? मेरे आगे बोलण लग रही है बात तो तू। थारे पीछे नौकरां की ढाल काम करूँ इस घर में, और क्या करूँ मैं? मैं जान तै मार दूंगा, बोलै ना ज्यादा। ठीक है, इतनी बार समझा रखी है। अरे। डट जा एक बार। हैं? बस वे खुद चाहवै है जब न्यारे हो जाओ। ज्यादा ना बोल। तो क्यों बात घालण लाग रहे हो तुम? मुंह बंद कर ले, मुंह बंद कर ले। कई बार समझा लिए। मेरा ही मुंह बंद करोगे और के किसे पर जोर चाल ले? पाड़े तिवाड़े तो तू ही करना चाहे इस घर में। माँ, मैं करूँ, तू करे है। फिर माँ, के सबके सामने बोल लगी के? डट जा एक बार। बोल लगी है। हैं? सबके सामने बोल लगी के? कती शर्म बेच खाई के? मैंने कहा, चुप हो जा। तेरे पर जितना काम हो उतना कर लिया कर। नाम धान पड़ा नहीं, मैं कर लूंगा तेरा बाटा तो। ठीक सै तो, आगे तो मेरे पे जितना होगा ना, उतना ही करूंगी मैं। मेरे ते किसे काम की नहीं कह दोगे, कोई सा भी। अरे तू जा ने, तमाशे ना दिखाओ। घर पाटेगा। यो भगवान। अक्षय। हाँ जेठ जी, के कहो थे? कित गए अक्षय? वे तो बाहर जा रहे हैं। अच्छा, बाहर गए के? न्यू कहूँ था बस, अब आपस में मत लड़या करो, कोई बात कोनी, काम तो घरां में सब में है, अपना जिसा बणै उसा कर ल्यो। सारा देश तमाशा देखै है, लोग डोलियां चढ़ चढ़ के सुणै हैं थारी बात। मैं तो लड़ती ही कोनी, वा ही मन्ने रोज दोष दिखावै अपने आदमी की कि मेरा आदमी कमावै, मेरा आदमी कमावै है। उसका तो इलाज मन्ने कर दिया, बाकी न्यू फिर भी भाई अपना चुप रहा करो, क्यों खामखा राड़ बढ़ाओ, करने के फायदा है? ठीक सै। ये बहुत ज्यादा के कहूँ बता भाई। एक बात तो बेरा पाट गया आज, इन लखणां तै न्यारा होया कोन जा पूनम, क्योंकि इन दोनों भाइयां में तो प्रेम बहुत घणा है। मन्ने कोई दिमाग लगाणा पड़ेगा। पूनम, पूनम। हाँ। कित बड़ी रह है? के हो गया? क्यूकर घबरा रही है? ना, इसा तो कुछ कोनी। तू टेंशन ना ले, भाई ने कर दिया उसका इलाज। ऐसे ऐसे मारे मेरे आगे, आज के बाद बोले कोनी वा। हाँ, आपके भाई के दो चेहरे हैं, आपके आगे किमे अर मेरे आगे किमे और ही था। के बात कर रही तू ये? तेरे आगे के था? पहले आप मेरी कसम खाओ कि आप किसी ने नहीं बताओगे। अरे मैं तो कोन बताऊँ, फिर के कसम वाली कौन सी बात हुई इसमें? मन्ने बेरा है, जब मैं आप तै बताना ना चाहती, आप इब्बे जाके बाहर सबने बता दोगे, घणे भाई आले जो हो आप। किमे बात है वा बता दे खुल के। बता तो मैं दूंगी, पहले आप मेरी कसम खाओ, क्योंकि मैं ना चाहती फिर थारे बीच में दरार पैदा हो। तू मेरा टेंशन ना करे, जो बात है वो बता दे, मैं तेरी कसम खाऊँ, किसी तै ना बताऊँ मैं। तो सुनो, आपके जांदे आपके भाई आए थे आज कमरा में, अर मैं तो लेट रही थी, अर आके ने कुछ कुछ बोलण लाग गए, इतनी गंदी गंदी बात बोलण लाग रहे थे। अर आपने बेरा है, आपके भाई की बहुत गंदी नजर है मेरे पे। पूनम, तू झूठ तो नहीं बोले है? मेरे विश्वास नहीं हो रहा। मेरा भाई और तेरे तै गंदा बोल सके है? ना, हो नहीं सकता। अर आपके भाई ने इसी सी बात कही मेरे तै, अगर मैं आपने सारी बता दूँ ना, तो आप इब्बे मार दो उनने। आपने बेरा मेरे तै के बोले कि मैं कमाण आला हूँ, तू सिर्फ ऐश कर, तन्ने मैं दूंगा सारे रुपये। के है प्रिया? मैं भाई नै बताऊँ। देखो, मन्ने बेरा था यो ये काम करोगे, जब्बे मैं आपने बताऊँ कोन थी। अरे तो मैं सहन कर लूँ इस बात ने? आपने मैं कदे आंखां देख के दिखाऊंगी। इस तरह तो घर का कोई विश्वास ना करेगा, पर आप तो करो मेरे पे विश्वास। मैं अपने भाई ने भगवान मानूं और वो पीछे तै ये काम करे है। मेरा बर्दाश्त ना हो रही है चीज। आप मान्या करो, मैं आपने प्रूफ गैल दूंगी। इस तरह के फायदा कहने का किसी तै? अरे, उससे पहले यार तो लिकड़ जाएंगे, मैं ना देख पाऊंगा ये चीज। मैं तो आपने पहले कहा करती कि इनकी टुकड़ा पर मत पड़ो, पर आपने मेरी बात कदे मानी ही कोनी। के बेरा था इस रकम का? फायदा कित तै उठाया जागा। ठीक सै। हो रहा ठीक। प्रिया। या के हरकत है? शर्म आई तन्नै? उस दिन भी तन्नै यो एक काम करया। के बात होगी? उस दिन भी इसनै या हरकत करी भीतर, अर आज फेर देखियो। भाई, तन्नै शर्म ना आंदी? तो मन्नै के कह दिया रे? अरे, तू रहण दे। आज बेरा पाट गया तू कितना गंदा आदमी है। गंदा आदमी मैं मतलब? गंदा? इसने मेरे तै सूं दे रखी थी, चुप था, लेकिन आज तो तेरा संदक बेरा पाट रहा है। अरे तो के बेरा पाट गया? न्यू ए रोवै है। के हो गया? के बात होगी? क्यां तै चिल्लाण लाग रह्या तू? क्यां तै रोवै है? माँ, इंसान कोनी, भेड़िया है यो। के बोलण लाग रहा है? दिमाग खराब हो रहा तेरा। तो रुक जा माँ, इन्ने मेरे तै पहले बता दी थी, इन्ने पहले भी गंदी हरकत करी है। के कर दिया इसा? के बात होगी जी? बतांदी क्यों ना? मैं पहले भी चुप थी, इनने पहले भी मेरे गेल छेड़खानी करी थी, आज फिर वो हरकत करण लाग रहे थे। आए, शर्म आवै तन्नै? सा मारूंगा एक। शर्म तो करनी चाहिए। अक्षय! मैं पागल हो रहा है के तू? अब चुप हो जाओ ना। सुनो। भाई का लायक है यो? अच्छा, न्यू ना बोलो आप। अरे, नीच आदमी। इतना गिर गया तू। अक्षय! अगर तू मेरे तै रपिये दिया करता, तो इसका मतलब मेरी इज्जत गिर लेगा तू। आप मेरी बात तो सुनो। गलती मेरी है, मन्नै ना बेरा था कि मेरा अलग होण के चक्कर में थम दोनों भाई एक दूसरे की जान के दुश्मन बन जाओगे। जेठ जी की कोई गलती कोनी, ये तो मन्नै बहुत प्यार तै समझाण आए थे कि थम आराम तै रह्या करो। शर्म आई तन्नै, हैं? अक्षय। अरे भाई, तेरे तै नजर मिलण जोगा भी कोनी मैं। और कोई रास्ता ना देख्या तन्नै? अरे इतना तो तू भी सोच ले। अरे इस तै के क्या है? या तो काल आई है भाई, तो छोटा लगे था मेरे साथ खेलना, खाणा, आज तै गैल रोटी खावां, तन्नै भरोसा ना करा मेरे पे, इसके मारे तो क्या होगा? थोड़ा बहुत नू तो देख लेता, हैं? किस तै कहण लाग रहा है। पूरी जिंदगी लगा दी इसने अपनी। कोई ना माँ, अच्छा करे ना उसने, यो ही मिलेगा लास्ट में। ठीक है भाई, तेरी गलती कोनी। भाई, इसने एक झूठी कहानी बताई मेरे तै, मैं उसने सच समझ के बैठ गया। मन्नै ना बेरा था, झूठी तो या है। अक्षय, इसके एकले की गलती कोन्या, गलती मेरी भी थी। मैं भी तो न्यू सोचा करती शुरू तै कि थम दोनों भाई अलग हो जाओ, पर बस इनके डर के मारे चुप रही हमेशा। किसे ने सही कही भाई, लुगाई किसे की ना होया करती। अर आज तो कति साबित हो रहा है। थोड़ी बहुत शर्म अंदर है, उस इंसान तै गलती मांग ले। मन्नै माफ कर दो जेठ जी। और सुन माँ, इन्हें घर तै काढ दिए, मेरे लायक ना आया। के बोलण लाग रहा है? आए, कोई तो न्यू सोचा करे, हम परिवार ने बांध के राखां, हैं? अर थम तो सब किमे खिंड मिंड करो थे, शर्म आणी चाहिए थमने। माँ, गलती होगी मेरे पे, आगे तै ऐसा कोई काम ना करूँ। मैं तो के बताऊं, वो तो कह गया, काढ दे इसने, फिर कित काढ देवां, हैं? कित जाऊंगी माँ मैं? बेटी, मेरी तो इब्बी भी बहू है तू, ठीक? किते ना जाण दूं तन्नै, अपने दोनों जने मिलकर रहो और प्यार तै रहो, समझ गई?